जो मानकर लिगामेंट रे डैमेज आसी जाए जोटी कि एसीएल हैला पीसीएल हैला एलसीएल हैला एमसीएल आंठू भितर से लोगों को इंस्टेबिलिटी आसी जाए आंठू हल्का हल्का हलुची आ कट कट भली आवाज आसुची आंठू रे कट कट आवाज काहेकि आसे आउ एहा केमती ठीक करा जाए सांग माने जदि आपण एई वीडियो पूरा देखिबे तो आपणकर आंठू रे जो कट कट आवाज अछि सेटा केमिति ठीक होई पारे एहार पूरा तथ्य मिलिबो आउ आपण ठीक होई जिवे आपण माने चैनल को सब्सक्राइब करंतु आउ बेल आइकन दबांतु जहा फल रे जो नुआ नुआ वीडियो आमे बनौछु हेल्थ रो रिलेटेड ताहार तथ्य आपण को मिलुथिबो आउ आपण कोनोसी भी वीडियो हमर मिस करिवे नाही काहे कि ना बहुत सारा क्वेरीज आसुची बहुत सारा क्वेश्चन लोकंकर आसुची जहार वीडियोस मु ऑलरेडी बनै सारिची तो जदि आपण सब्सक्राइब करी रखिबे बेल आइकन प्रेस करी रखिबे तो आपण को सब बेले नोटिफिकेशन आसुथिबो नुआ नुआ वीडियोस रो जोटा आपण को रक्षा करिवो आउ हेल्दी करिवो आंठू रे कट कट रो आवाज आसीबारो केते सारा कारण रहिछि संग माने सो प्रथम कारण एहा कि आपणकर गोटे पर्टिकुलर मांसपेशी जहाकू कहंती VMO वास्टस मिडिलिस ऑब्लिकस ताहा वीक अछि काहे कि वीक अछि कारण आपण केबे भी VMO रो एक्सरसाइज करि नाहंती बा आपण जदी जिम जानती तो आपण क्वारिडस आउ हैमस्ट्रिंग को ट्रेन करंती केबे भी VMO को ट्रेन करंती नाही एथि पई जो आपणको पटेला अछि जो आगर टोकरी अछि आंठुरो ताहा पछकू फीमर सह ठेलिबारे लागे आउ कट कट भली आवाज आसु थाए जदी आमे एथिरे ध्यान देबु नाही तो धीरे धीरे पटेला आउ फीमर मझिरे जो कार्ट्रिज अछि ताहा घसीबारे लागे आउ आपनको इंटीरियर नी पेन कंडोमालासिया पटेली एही प्रकारर डिजीज डेवलप हेबार चांसेस रहुची जहा भितरे आपनको सीढ़ी चढ़ीबा ओल्लेइबा बड़ मुश्किल होई जाय तो जदि आपनको इंटीरियर नी पेन अछि आंठुर आगो आड़को पेन होउची जोटा कि सीढ़ी रे बडुची बा सेते बेले बडुची जेबे आपण लो हाई रु उठुचंती तो आपनको VMO एक्सरसाइज करिवा दरकार संग माने तो आपनको कट कट आवाज भी भलो होई जिवो आ पेन मध्य VMO एक्सरसाइज पई मु वीडियो बनै रखिची तळे लिंक रे VMO एक्सरसाइज रो वीडियो देखि पारंती द्वितीय रे कट कट आवाज रो कारण हेउची कि आपनको लिगामेंट रे डैमेज आसी जाय आंठु रे तो जो लोकंकर लिगामेंट रे डैमेज आसी जाय होई पारे ताहा ACL बा PCL LCL बा MCL आंठू भितरे से लोक मानको इंस्टेबिलिटी आंठू हलुका हलुका हलुची आउ कट कट भली आवाज दे पारे एही कंडीशन रे जदी आपनकू एमिति लागुची कि माडो हेबा फल रे आपनकर कट कट आवाज बढ़ी जाईची तो आपण MRI करंतु MRI रो रिपोर्ट हमको WhatsApp करि पारंती आउ आमे आपनकू फ्री ओपिनियन देबु कि सबुठु बेस्ट कोन उपाय रहिबो आपनको कट कट आवाज भली आवाज को ठीक करिबा पई आउ आपनकर लिगामेंट रो इंजुरी पई तृतीय कारण होई पारे मेनिस्कस इंजुरी जो दुई आंठू भितरे ऊपर वाला आउ तळ वाला हाड़ थाए फीमर आउ टिबिया ताहा मझिरे मेनिस्कस रहुची जहा कि शॉक एब्जॉर्ब भलिया काम करंती जदि कोनसी माडो कारणरु आपनकर एही मेनिस्कस फाटी जाईची सेतिरु भी कट कट रो आवाज पॉपिंग साउंड्स आसी पारे एहाकू आपण सहजरे MRI रे जानि परिबे आ आपण आपनक MRI हमको पठंतु आमे कहिबु कि एहाकू केमिति ठीक करि परिबे कोन उपाय अछि एहा पूरा ठीक होई जिवो सबटु जल्दी आ सबटु बेस्ट चतुर्थ कारण हेउची संग माने कार्टिलेज घसी जिबा जेते जेते आमे ओल्ड एज आडकू गति करूछु तो हमर आंठू रे जो गद्दी अछि जहाकू कार्टिलेज कहंती ताहा घसी होई जाय कार्टिलेज हमर ऊपर वाला हाड़ फीमर रो भी थाए आ तळ वाला हाड़ टिबिया रो ऊपरे थाए आ पटेला ता ऊपरे भी थाए तो एहा एक प्रकार रो बोन रो कवरिंग थाए जहा कि हमर जॉइंट्स को स्मूथ करूची जेमिति कि हम गाड़ी रे रबर रो टायर रहुची सेही परि कार्टिलेज हमर आंठू रो टायर जेमिति जेमिति हमर एज बडु थाए आमर कार्टिलेज धीरे धीरे घसीबारे लागु थाए जेबे ताहा बहुत घसी जाए तो बहुत सारा लसेस बॉडीज होई जाए जॉइंट भितरे जोटा कट कट आवाज देई पारे जेबे पूरा कार्टिलेज घसी जाए हाडरे हाड माडो हेबारे लागु थाए जहा फल रे हमर जो वयस्क माने अछंती तांको ठारे कट कट आवाज आसुची केते कार्टिलेज घसीची ताहाकू जानिबा पई सिंपल आपनको दुईटी गोडर स्टैंडिंग एक्सरे नेबार अछि एपी व्यू रे आ गोटिए लैटरल व्यू रे एथिरु जणा पड़ी जाए कि आंठुरो कार्टिलेज केते घसीची जेबे आमे कोनोसी यंग पर्सन रो एक्सरे नउ जार कार्टिलेज भलो थाए तो सांग माने ऊपर वाला हाड़ देखा जाउची फीमर तळ वाला टिबिया किंतु सेई दुईटी भितरे हमको मोटा गैप देखा जाउची कारण सेटा कार्टिलेज आ मेनिस्कस रहुची जदी आपनको कार्टिलेज आ मेनिस्कस ठीक अछि तो सेई दुई हाड़ मझिरे ठीक देखा जिवो जेमिति जेमिति हमर एज बॉडी थाए हमर कार्टिलेज घसी थाए मेनिस्कस फाटू थाए तो हमर हाड़ मझिरे जो गैप अछि सेटा धीरे धीरे कमिबारे लागे तो सेटा जेते कम हेबो सेते बेसी सीवियर ऑस्टियोआर्थराइटिस आपनको डेवलप होई जाईची जदी हाड़रे हाड़ मिसी जाईची एही कंडीशन बहुत सीवियर आ एथिरे अमुमान लोकंकु नी रिप्लेसमेंट करिबाकू पड़ी थाए कारण चला बुला बहुत मुश्किल होई जाए जदी आपण चाहंती कि आपनकर नी रिप्लेसमेंट न हेबो
तो जेबे आपणको कटकट आवाज आसीबा चालू हेइछि जेबे आपणको आंठू पूरा पूरी घसी हेइ नाही जदि आपण रेगुलर एक्सरसाइज करिवे नी रो तो एई घसीबा कम होई जिवो आ होई पारे कि आपणकर नी रिप्लेसमेंट बंची जाए। पंचम रीजन होछि संग माने कोनोसी मेटाबॉलिक कारणरू आपणको आंठू रे डैमेज होई जाए जेमिति कि गाउट रिमेटॉइड आर्थराइटिस। गाउट सांग माने आपणकर बॉडीज रे यूरिक एसिड बढ़िबा फलरू होई थाए। यूरिक एसिड केमिति बढ़ुची किछि किछि लोकंक ठारे किछि एंजाइम्स न थाए जहा कि यूरिक एसिड को डाइजेस्ट करि पारे ताकू मेटाबोलाइज करि पारे। तो जो मानक ठारे सेही एंजाइम्स न थाए तो केते थरो परे भी एमिति कंडीशंस डेवलप होई जाए। तो सेहिथिरे किछि पर्टिकुलर खाद्य खाइले जहा भितरे हाई प्रोटीन रहुची जेमिति कि मिल्क एग मीट बा राजमा चना बा अल्कोहल एहा नेबरु आपणक बॉडी रे यूरिक एसिड एकदम रे शॉर्ट अप हुए आ सेही यूरिक एसिड आपणक आंठू रे जाई जमी जाए जहा फल रे आपणक आंठूर कैटलेज घसी जाए आ आपणक कट आवाज आसी पारे आपणक आंठू रे सुजन आसी पारे आपणक आंठू दर्ज हुए। एहाकु जानिबा पई आपनको ब्लड्स इन्वेस्टिगेशन करबा को पड़े यूरिक एसिड रो आउ जदि यूरिक एसिड बॉडी की 6 रु ऊपर को आसे ताहेले डॉक्टर आपनको गट डाइट फॉलो करिबारो परामर्श दियंती। साथे बहुत सारा टैबलेट आसुची जाहाकु आमे दउछु जहा फल रे आपनको यूरिक एसिड कंट्रोल रे आसे। रिम्यूटेड आर्थराइटिक्स रो कारण भी आंठू खराब होई जाए कटकट भली आवाज आसुची। रिम्यूटेड आर्थराइटिक्स रे भी जनरली लोकंकर जो छोट हाड़ रुहे ताहा भीतर भी सिम्पटम्स रहुची। छोट आंगुठी रे दर्ज हेबो सुजन आसीबो सकाळु सकाळु शक्त हेबो एटा जदि आपनकर आंठूर आवाज रो सह हेउची तो होई पारे कि आपनको रिम्यूटेड आर्थराइटिक्स अछि। एहाकु जानिबा पई ब्लड्स इन्वेस्टिगेशन करिबा को पड़ी थाए जेमिति कि आरए फैक्टर एंटीसेप ईएसआर सीआरपी सीबीसी एहा सहायजरु जणा पड़ी जाए कि आपनको रिम्यूटेड आर्थराइटिक्स अछि कि नाही। आपनको एहा मध्यरु कोनोसी प्रकारर सिम्पटम्स आसुची आ आपनको लागुची कि आपनकर रोग धरि पारि नाहंती आपनकर एमआरआई आ एक्सरे रिपोर्ट पठांतु आ आपनकर सिम्पटम्स लेखिकी पठांतु आ आमे आपनकर फ्री ऑनलाइन ओपिनियन देबु।